तो आप सबके बता दी कि पावर स्टार पवन सिंह के ई गीत आइल बा टिकुलिया ए राजा, जौन की कहानी बा कि गइल बरन रात कह कि हम बॉडे में जातानी आ जाके वहाँ नचनिया संगे नाचत रहन। तो उहे उनकर दराई बर आके मेहरारू से देखा दिले बा कि देखो है कारनामा। तो उहे पवन सिंह समझाए के चाहत रहन, लेकिन मेहरारू समझत नहीं थे। अच्छा जी। तो बहुत समझैलन लेकिन ये समझत, लेकिन आप सब समझ गल बानी कि हाँ ये पावर स्टार के गाना है, एक के ट्रेनिंग पर मंगाई। तो आप सब आते गाना के नंबर 1 ट्रेनिंग पर मंगा दिल बानी। तो ऐसा ही पावर स्टार पवन सिंह के अपन प्यार दुला देत रही। और आप सबके बता दी कि गाना नंबर 1 ट्रेनिंग पर चला था और इतना प्यार दुला दिले बानी कि जौन की 2.5 मिलियन पहुँच गल मात्र 2 दिन में। और नंबर 1 ट्रेनिंग पर जौन की आ गई बा वायरल भोजपुरी पर। तो आप सब अभी तक नहीं सुनले तो जाके सुनी और गाना के ढेर सारा प्यार दुलाती ही। कमेंट करी, सब्सक्राइब करी, शेयर करी और प्यार दी। और आप सबके बता दी कि पावर स्टार पवन सिंह के बहुत जल्द होली के भी पोस्टर लॉन्च होके अलावा जौन की आप सबके हम अपडेट करें। तो आप सब उ चीज़ देखे खातिर हमार चैनल पावर स्टार पवन सिंह के हवे, एक के सब्सक्राइब करी, शेयर करी और बेल आइकन के दबाई। गाना एकदम दिल पर लागता, जवन की पावर स्टार पवन सिंह और शिवानी सिंह के आवाज़ में बा। और आप सबको बता दी कि एक गीत लिखले बानी रोशन सिंह विश्वास, जौन की गीत लिखले बानी आज यह 5 के चल जिया नाच के। तो आप सब पावर स्टार पवन सिंह के अपडेट पर सबसे पहले सुने खातिर हमारे चैनल के सब्सक्राइब करी पावर स्टार अपडेट। तो सबसे पहले आप सबके सुने के मिलिए पर तो बेल आइकन के दबाई, शेयर करी और दबा के शेयर करी। और गाना के नंबर 1 ट्रेनिंग पे ही रहे देगा। और आरा छपरा के भी बहुत सारा प्यार मिल रहा बा। जय भोजपुरी, जय पावर स्टार।